गो महाद्वीप। हे, का तू महासागर के बारे में ज्योग्राफी क्लास में पढ़ले बाड़ू? हाँ, हम जाना तानी 7 गो महाद्वीप होकेला, सही कहनी ना? एकदम सही। का तू ओकर नाम बताइबू? हाँ बिल्कुल। उहा एशिया, अफ्रीका, नॉर्थ अमेरिका, साउथ अमेरिका, अंटार्कटिका, यूरोप और ऑस्ट्रेलिया। बहुत अच्छा। का तो के पता बा एकर मजेदार फीचर्स के बारे में? हाँ, एशिया सबसे बड़ महाद्वीप बाटे और वहाँ सबसे ऊंचा पहाड़ बा हिमालय। अफ्रीका में बा सहारा, दुनिया के सबसे बड़ रेगिस्तान। नॉर्थ और साउथ अमेरिका एगो पातर पगडंडी से जुड़ल बा, ओकरा कहल जाला इस्थमस ऑफ पैनमा। अंटार्कटिका सबसे सूखा और ठंडा महाद्वीप बाटे और ये इकलौता महाद्वीप बाटे जहाँ लोग हमेशा खातिर ना रहेलन। यूरोप में सबसे ज्यादा सांस्कृतिक और ऐतिहासिक जगह बा, जैसे कि एफिल टावर और कोलोसियम। और ऑस्ट्रेलिया सबसे छोट महाद्वीप बाटे और ई एगो देश भी बा। वाव, तोके तो सच में पता बा। बतावे खातिर शुक्रिया। कोई बात ना, हमरा हमेशा ज्योग्राफी के बारे में बात करे में अच्छा लागेला। नमस्कार मित्रों, अगर रउआ लोग के वीडियो अच्छा लागल तो कृपा करके लाइक करी, शेयर करी, कमेंट्स करी और चैनल के सब्सक्राइब करी।